हाड़ी जोन आहे कि नहीं आहे दारू मन का मन मिले हल दे मारत है और नखिए कह देती है। ओ सो एखन फिलहाल तो हमार दिन कर 11 बजे जाते और मैं बिहान स्कूल रहे, बिहान स्कूल से आए गेलो और एखन फिर से एक ड्यूटी में जात हो कि जौन की हमर पेंटिंग करे के लिए। और ओरी मन देखत रहे जौन की मैं वाइट वाला जौन की कपड़ा लगात हो। एखन जात हो मैं कारकटा जौन की एक ठो शादी घर है बनाए के लगिन, तो हुआ जात हो और बहुत ही ज़्यादा रौद है तो मैं रौद से बाँचे के लगिन ई कपड़ा के लगात हो, ओकर बाद हेलमेट लगामो। सो welcome है रूरी मन के, स्वागत है फिर से एक नया ब्लॉग वीडियो में। और आइज रूरी मन के फिर से देखाऊँ एक शादी घर जात हो बनाए के लगिन कारकटा कहन से। हाँ, और आज का वीडियो भी बहुत ही ज़बरदस्त हो, इस रूरी मन वीडियो के लाइक शेयर करे ना बुलावा। तो चलो इसने वीडियो में मिलते रह और रूरी मन से बात करते रह। चलो तो एक बार चलिए। काहे के महुआ मछली महुआ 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 मैं पहुँचो खुटगांव और ऐसे यहाँ कर बाजार है के मतलब मार्केट है के, इतना ज़्यादा भीड़ देखे के लिए नहीं मिलत है यहाँ, लेकिन ऐसे बाजार है के यहाँ शनिचर है के, तो शनिचर कर दिन में बाजार लगेला। तो मौके जाएगा है काम में थोड़े फोकस करन, आए घरे बाजार घुस लेमो। और आज भी कलर लेके जाए पड़ी, कलर ख़त्म हो जाए तो मैं दुकान से कलर लेगा ना। फिलहाल तो मैं कलर सब ले लो और प्लास्टिक पेंट भी ले लो। ये टेम्पो कर डाला कर वो खुला जा है रास्ता, हिने डोरा भी है बाहर जा है डोरा डोरा। सो चलो रौरिया उनके एक बेर ले के जाना शादी घर में। और शादी आज माड़वा है के साथ और ओरा मनक शादी है के, तो मज़ा आई आज तो। ओ इतना ज़्यादा लोडिंग हो जाए ठीक जाते नीचे बोटे। फिलहाल तो मैं एखन कारकाटा पहुँच जाऊँ। ई बटे अगर रगुरे मन देखा फैले एगो जाए झीरपानी राउरकेला और सीधा होने देखा फैले हमार स्कूल बटे जाए, तो मोके कारकाटा ई साइड बटे जाए पड़े, राइट साइड चौक से हिने। ई गाँव में पहली बार आ शादी घर बनाए के लगिन, देखी ला पसंद करत हैं कि नहीं करत हैं। और पहुँची गला तो गाड़ी के मैं साइड वटे रखी दे। ओ हाड़ी जोन आहे कि नहीं आहे दारू मन का मन मिले हल दे मारत है और नखिए कह देती है। बोहला खन दिल तो हमको दे दो का होई। तो ये है कि शादी घर शायद कि आ गया है। माड़वा के सामने आले तो बेस लागेला नहीं छाई छाई। हे का खाथिस ए दे का खाथिस? चना चना कह दे, चना खाते चना। अपन। हो गेला। अच्छा ममता नहीं तो हिना भी कुछ बनाएगा है और कार्ड मिल जाए हमके। सो फटाफट काम के स्टार्ट करन और देखा हम कैसन बना तो सके। सो फाइनली 3 घंटा काम कर के एखन जन की शादी काम आए से ख़त्म हुई है। और रोरे में देखा थी पीछे बटे 3 घंटा कर बाद भौजी के तैयारी कर रहा, उल्टा ना सोचबा, भौजी मतलब छोड़ी के जन की कानिया छोड़ी के तैयार कर रहा। सो रोरे मन के एखन बैक कैमरा करके देखा हम कैसन हिया बना हो सके। और रोरे मन श्योर बताब कमेंट करके कि आइस कर जन की काम रहे शादी वाला काम अच्छा बहन है कि नहीं बहन है। सो रोरे मन देखो अरे मन के देखा ना कैसन बहन है कि नहीं बहन है क्या। और सबसे पहले तो हिने से स्टार्ट कर मैं चाह के शुरू कर रहा हूँ। और हिने हमार जन की छोड़ी कर नाम है कि सेगो ममता है और जन की दुल्हा बाबू का नाम है कि इंद्रजीत। सो ये है कि हमार स्टार्टिंग हिने से। अगर हिने देखा पहले हमार बहन है जन की हमार इके कहे ना पेपरे और जन की सह नहीं, और ये है कि हमार घासी बजा जन की ढाक कहे ना, सॉरी नागरा कहे ना से। और हिने तो शुभ विवाह लिखल है हमार ओडिया भाषा से। और हिने भी कुछ है इस साइड बटे, और हिने जन की और बहन है इस साइड बटे एक ठो दिल बनाला है, दिल कर भीतर दुए जनक नाम है। और हिने भी है बनाल जन की कन्या छोड़ी ये बटे के लागत और एक ठो दूरा कर के लागत, फिर हिने और एक ठो बनाल है इस साइड बटे। और हिने हमार दादा मन भी लग जाए काम करे के लिए, दूरा के चक्का चक करे के लगे लग जाए और तैयार हो ही गलक। सो मैं पहुँच रहा हूँ आज हमार कारकाटा गांव और फर्स्ट टाइम मतलब हियाँ मैं जन की शादी वाला काम करे के लिए आए रहा हूँ। तो हियाँ का जन की भाई मना है दादा मना है, तो जन की मोर कलाकारी जन की पेंटिंग कर रहा हूँ सके पूछीला कैसन लागलक कि नहीं लागलक, पसंद लागलक कि नहीं लागलक सके। सो रोरे मन के मिलाइल हियाँ कर जन की दादा मना है से उनके। और हमार बुधराम ब्लॉग में स्वागत है रोरे मन के। हाँ धन्यवाद दादा और सब मन के जोहार। नाम बताए देखो ठीक है। मैं अमर कहा था दादा और थोड़े सामने आए लो। हाँ आज हमार बुधराम भाई के बोलाल जा रहे आर्टिस्ट काम करे के लगिन और फाइनली 3 घंटा के काम ख़त्म करके एखन सब कुछ रेडी हो जा है। और हमें हमार ओर से पूरा बुधराम भाई के धन्यवाद है और बहुत अच्छा बना हैं और बहुत हमके अच्छा लगल जौन भी ओकर ड्राइंग रहे कि पेंटिंग रहे वो सब हमके रेडी करके दिलें। और ओकर लगिन हमें सबके हमार परिवार के ओर से बहुत सारा धन्यवाद देती। और रहते सब कुछ हमार बटे आया के बनाबाएँ कह के हमें आसरा करिल और रहते हमें फ्यूचर में भी बोला कर कोशिश करब। बहुत बहुत धन्यवाद। काहे कि मैं तो पहली बार आया हूँ मतलब यहाँ कारकाटा गांव में, ऐसा तो बहुते गांव जहाँ बना के लिए। तो हमारा और एक ठो दादा के पूछेला का नाम है के दादा तोर? मोर रवि। तो बताओ रूरी के कैसा लागत है? बहुत अच्छा लगला। कितना अच्छा लागत है? बहुत अच्छा, पूरा फर्स्ट क्लास। फर्स्ट क्लास। तो दादा मोका तो पूरा बढ़िया लागत है। बढ़िया लागत है। हाँ। तो हमारे चैनल में कुछ कही दो रूरी मन। हाँ तो मैं रौरे मन से सबके अपील करा था कि बुधराम भाई के चैनल के सब्सक्राइब करा और जो जोरदार से लाइक करके दादा के चैनल के हाईलाइट करके रखा। हाँ, एक नंबर। तो सब मन के बहुत बहुत धन्यवाद। रोरे मन टाइम देख के भी हमारे वीडियो देखा थी तो रोरे मन के भी धन्यवाद और हमार ये भाई मन के दादा मन के भी बहुत बहुत धन्यवाद। और बहुत ही अच्छा लगल मौके यहाँ के। सो चलो आज कर वीडियो का मैं यहाँ खत्म तो नहीं कर, इसने कंटिन्यू कर, लेकिन मैं यहाँ से विदा लेगा। तो वीडियो में मिलते रहा इसमें। सो फिलहाल एक रात करता 9:30-10 बजे जाते और खाना पीना सब ख़त्म हो जाए। और आज कर जन की काम करे जा बहुत भयंकर रौद भी रहे और बहुत ही ज़्यादा थकवास लागत है आज। और ऊपर से आज कर लाइन है किसे लाइन को आवत है जाते। सो उतना ज़्यादा कुछ वीडियो नहीं बना पाई रहा आज। और जन की वीडियो बनाए रहो हमारा पेंटिंग वाला, तो रोरे मन की कैसा लागल बताओ कमेंट करके। और मैं हर वीडियो में कहन कि रोरे मन वीडियो देखो, वीडियो में तो अच्छा व्यू आवे लेकिन लाइक नहीं आवेला। रोरे मन लाइक करब हले और थोड़े ज़्यादा वीडियो बनाए में मोके अच्छा लगी। सो रिक्वेस्ट है रोरे मन से, अगर रोरे मन वीडियो देखा थी तो वीडियो के लाइक करे ना भूलब। सो चलो वीडियो का इसमें ख़त्म करत है जो, और वीडियो अच्छा लग रही वीडियो को लाइक शेयर करे ना भूलब। सो चलो सबन के बाय बाय, टेक केयर और नेक्स्ट वीडियो में इसमें मिलते रहो। नींद लागो तो बहुत ही जोर से। Good night.